अखंड हरियाणा देखण आले सारे दर्शकां नै मेरी तरफ तै राम राम, श्याम श्याम। उम्मीद करूँ हूँ भाई सारा ठीक ठाक होगा। तो भाई न्यू कह्या करें, सुख दुख आणी जाणी चीज है। सुख है तो दुख भी आवेगा, दुख है तो कदे ना कदे सुख भी होवेगा। तो इस चीज का जो है कुछ नहीं बेरा पड़ता भाई, किस टाइम पे किस आदमी पे कुण सा कहर बरस जा। हंसती खेलती जिंदगी जो है एक दुख भरी जिंदगी में बदल जाया करे। और इसा ए कुछ मामला काल दोपहर देखण नै मिल्या है। सुबह 11 बजे स्क्रीन पर फोटो देखण लाग रहे हो, ये छोटे छोटे बालक हैं, इन्हें न्यू नहीं बेरा थारे भाई बाप किसे थे, कौन थे, भाई कित हैं फिलहाल। क्योंकि भाई जो बालक खेलणा कूदणा सीखणा, पापा बोलणा, मम्मी बोलणा सीखे है, और उस टाइम पर ते जो है इनका सिर पे पिता का साया उठ जा है, तो वो बालक कब तक याद रखेगा? उस बालक का याद नहीं रवंता। और देखो, माँ बाप का प्यार तो हर बालक का जो है हक होवे है, लेकिन ऊपर आला की माया है भाई, कदे सुख कदे दुख, किसे नै धूप किसे में छाया, किसे का इतना दे देगा अगला तो धरया नहीं जावे, और किसे तो इतना दे देगा बेचारे एक एक रुपया नै तरसी जागा, खाण के लाले हो जाए, बहुत बड़ा टोटा आ जाए इंसान नै, के करे टोटा में भी जीणा पड़े है भाई, पेट खातर कमाणा पड़े है। और इसे इसे केस हमने बहुत देखे हैं। न्यू कह्या करे, देखो भाई आजकल एक रिवाज सी चाल ली है भाई परिवारां में, के हमने तो एक का भतेरा, शेर का बच्चा एक ही अच्छा। तो कई न्यू कहेंगे एक आंख का के खोलणा के मीचणा। तो भाई देखो, ये सब भगवान की करणी है। अगर भगवान ने चाही तो वा एक आंख भी इतनी खुली रहेगी, दूर तै ही दिखेगा। और जब भगवान ने चाही तो भाई दोनों, दो आंख खोले हैं तो दोनों भी मिच जाएंगी। तो इसा ए कुछ कारनामा आपने आज देखण नै मिल्या है भाई। राजस्थान के बालोतरा में पाटोदा के गांव में, पाटोदा जिला में एक गांव पड़े है। उस गांव में जो है भाई चार भाई थे, बूढ़ा माँ बाप हो रहे थे, दादी भी जीवे थी। तीन भाइयां की जो है भाई शादी होगी थी, उनका बालक हो गए थे भाई, किसे का दो थे, किसे का तीन थे। एक छोटा भाई जो है वो कुंवारा था इब्बे। सारा घर की जिम्मेदारी जो है उनके ऊपर चालण लाग रही थी। बाप था बेचारा बूढ़ा भाई, देखो इतने बालकां नै पढ़ा लिखा के भाई ओड जोड़ करे है, बाप की हिम्मत उई टूट लेवे है, लेकिन फिर भी वो जो है खेत खैर का करया करता। चारूं बालक जो भाई, चारूं भाई जो है अलग अलग जगह पे मजदूरी करण जाया करते, कोई कित ओड़ लिकड़ जाता, कोई कित ओड़ लिकड़ जाता। तो भाई अपना काम धंधा टोह रे थे, अपनी जिंदगी नै न्यू पार करण लाग रहे थे। घर सुथरा बस रहा था, बढ़िया इज्जत थी गांव में भाई, बढ़िया काम चाल रहा था। लेकिन न्यू कह्या करे ऊपर आला का आगे किसे की नहीं चलती भाई। चारूं भाई एक दिन भाई, कल की बात है, न्यारे न्यारे जाया करते, लेकिन होणी थी, होणी नै कोई नहीं टाल सकता भाई। चारूं बोले एक जगह काम मिल गया, चलो भाई रोटी राट पाणी खा ली, तैयार होके भाई गाड़ी थी कोई अपने भाई पुराणी पुराणी गाड़ी ले रहे थे, कोई मोटरसाइकिल ले रहा है, तो बोले चलो भाई, बड्डा भाई था, वो बोले भाई चारों चलो मेरी जगह पर मजदूरी, आज भाई अपन दिहाड़ी मिल जाएगी, तो चारूं कट्ठे चाल पड़ांगे भाई, तेल का भी खर्चा बचेगा और टाइम तक घर भी कट्ठे आ जावांगे। बोला ठीक है भाई, वो कहने का होणी है ना, अपने बल चलाया करे भाई आदमी नै। तो चारूं भाई जो है भाई गाड़ी में सवार होकर चाल पड़े। थोड़ी ही दूर लिकड़ते ही पाटोदा का रोड के ऊपर रोडवेज बस आवे थी, बस और रोड उसकी कार की जो भाई आमी सामी टक्कर होगी। चारूं भाई जो है एकदम चारूं की चारूं ने वहीं दम तोड़ दिया भाई। या होणी थी, होणी नै अपने बल चलाने थे ये बेचारे, नहीं तो चारूं अलग अलग जाया करते, कदा बच जाता। घर नै बेरा पाट्या गाम गुआंड में पूरी ढाल तै भाई, सब बोले ये तो बहुत भुंडा होया भाई। गाम में सबने बेरा पाट्या, बहुत दुख होया भाई। सुथरे बालक थे, अपना काम धंधा करके खा रहे थे, लेकिन वह बात है भाई, आज का टाइम पे ऊपर आला ही भाई किसे न्यू नहीं देखता यो के कर रहा है के ना कर रहा। जो भुंडे काम करे है उसका रवा नहीं लागता, जो सुथरे काम करे कमा के खा रहा है उसने सबसे पहले में झटका ले है। वो एक काम इन भाइयां का साथ होया भाई। चारूं भाइयां ने जो है मौके पे दम तोड़ दिया। गाम में बेरा पाट्या, बाप तै ही बताई, बाप तै किसे नै बताण की हिम्मत नहीं पड़े थी। जिसके चार बेटे पाले पोसे बड्डे कर दिए, ब्याह कर दिया, आस लगा रहा था एक बेटा बच रहा है, इसने और ब्याह करके भाई मैं अपनी जो है जिंदगी ढंग तै गुजार लूं। उस बाप नै किसकी हिम्मत पड़ेगी जो कोई न्यू कह देगा तेरे चार बेटे थे, चारूं मर लिए। तो भाई देखो, गाम आला की भी हिम्मत देखो, उस बाप की भी हिम्मत देखो जो इस दर्द नै जो सहन की शक्ति ले रहा है। तो भाई एक गाम में बेरा पाट्या, बाप धोरे गए, बाप खेत में काम करण लाग रहा था, जमीन ले रहे थे भाई अपनी जो है बाप संभाल्या करता, खेत में गया था, बालक दिहाड़ी पे गए थे, बाप खेत में गया था, जाते ही ये काम हो लिया। आधे घंटे पाछे गाम के दो लोग आए, बोल्या, "चाचा, बालकां कै चोट लागी।" तो बाप तो उस टाइम बैठ गया था, उसने बेरा पाट लिया था, भाई चोट लागी। आज के टाइम पे बहुत बुरा हाल है, इतने एक्सीडेंट के केस सुनन लाग रहे हां, बहुत हाहाकार माच रहे चारों तरफ। डेली न्यूज आवे हैं, चार कट गए, छह कट गए, गाड़ी में फंस गए, मर गए, इतनी बुरा हाल है। बूढ़ा ने भी भाई किते न किते शक हो लिया था, अरड़ दणी बूढ़ा बैठ गया। बोले, "भई या तो बहुत भुंडी बन गई।" बोले, "ना ताऊ, चाचा तू चाल, इतनी इसी बात ना, थोड़ी थोड़ी चोट लाग रही है।" घर नै लेके आए, घर नै लेके आवे तो चारों बेटां की लाश जो आंगण में सुआ राखे हुए। उस बाप का कालजा पाट लिया रे भीतरला, इतना बुरा हाल हो गया उस बाप का, उसने कोई संभाल नहीं। हर आदमी का आंख में आंसू थे। हे भगवान, इतना थोड़ा बहुत तो रहम करता, जिसने चार बेटे पाले पोसे, उसके चारों गए। तो भाई आज के टाइम पे किसे का कुछ नहीं बेरा, एक मिनट का भी। अब भाई किस टाइम पे किसके साथ के कहानी हो जा, तेरा मेरा मेरी लड़ाई झगड़ा सब कम धरया रह जा है। सारी जिम्मेदारी जो है बूढ़ा बाप पे फेर आगी, जो उबरण की सोच रहा था। तो देखो भाई, भगवान की करनी हो है, इसने कोई नहीं टाल सकता। उसकी लेखी न्यू थी, तो चार बालक पैदा करे, पढ़ाए लिखाए, ब्याह करया, एक उम्मीद सी जागी थी, एक नै और ब्याह कर दूं, शांति तै खाट पे बैठ कर रहूंगा। लेकिन भगवान नै कुछ और मंजूर था। तो भाई वह बात है, कोई भरोसा नहीं होता किसी के टाइम का। और भाई बूढ़ा आदमी है बेचारा, जितनी मदद हो सके भाई उतनी उसकी करियो। भाई पोता पोती ही, सारां की जिम्मेदारी बूढ़ा आदमी के ऊपर फेर आगी। तो भैया बहुत बुरी खबर थी और इसने सुनकर जो है म्हारा भी कालजा पट्टन नै हो रहा है। राम राम, श्याम श्याम। दुआ करियो भाई उस बाप नै जो है भगवान सहन की शक्ति देवे, सह सके वो, इस दुख नै सह सके और अपने परिवार नै भाई आगे बढ़ावे, पोता पोती ही उनका थोड़ा बहुत सहारा लावे, वह कुछ दिन में हो जाएंगे खाण कमाण जोगे। तो राम राम भाई, श्याम श्याम।